चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें और हमारे ताज़ा वीडियो सबसे पहले देखने के लिए बेल आइकन को दबाएं। हर तलवार के धार बदल जाला, हर तलवार के धार बदल जाला, सरकार के सरकार बदल जाला। जब जाग के करवट बदलेली जनता, तब वक्त के रफ्तार बदल जाला। सुनीता देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, अरविंद भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। क्यों पड़े हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में। क्यों पड़े हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में। वोट मांगे आइल बानी, सबका से कहतानी, दे दीना प्यार रउआ, दूर होई सब परेशानी। करे है विकास चेहरिया, पंचायत में लावे के बाटे, देवी सुनीता के जितावे के बाटे, सरपंच बनावे के बाटे, सरपंच बनावे के बाटे, सरपंच बनावे के बाटे, सरपंच बनावे के बाटे। सुनीता देवी आई है, नई रोशनी लाई है। सुनीता देवी आई है, नई रोशनी लाई है। सुनीता देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, सुनीता देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गोरे हाथी जोड़ भैया मोर, अब ध्यान देही, सेवा करे के मौका हमके एक बार देही। गोरे हाथी जोड़ भैया मोर, अब ध्यान देही, सेवा करे के मौका हमके एक बार देही। टूटना विश्वास राउर, सब कसे पुकारे के बाटे, देवी सुनीता के जितावे के बाटे, सरपंच बनावे के बाटे, सरपंच बनावे के बाटे, देवी सुनीता के जितावे के बाटे, सरपंच बनावे के बाटे। सुनीता देवी आई है, नई रोशनी लाई है। सुनीता देवी आई है, नई रोशनी लाई है। सुनीता देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। शिक्षित कर्मठी उम्मीदवार है सुनीता देवी, कोरी है भलाई सब करापन आशीर्वाद दे दी। शिक्षित कर्मठी उम्मीदवार है सुनीता देवी, कोरी है भलाई सब करापन आशीर्वाद दे दी। घर घर विकास होई, सबके आगे आवे के बाटे, देवी सुनीता के जितावे के बाटे, सरपंच बनावे के बाटे, सरपंच बनावे के बाटे, देवी सुनीता